আমি ওখানে ছুড়ে রাখবো পূজা করবো। বলেছি আটটায় আসছে কাঁথায় থাকি পাঠাই আমি তো সাতটা বলবি সাতটা হলে ঢুকে আসছে আর আটটায় বললে তো ঢুকে এটা কি জিনিস রে বাপ? বাদল পাল গান শোনাচ্ছে, বাদল পালকে মনে রেখেছেন। বাদল পাল যেদিন মরে যাবে সেদিন আর কেউ খবর নেবে না যে বাদল পাল আছে না মরে গেছে। কর স্টার্ট কর। বাড়িতে বাবা মায়ের কাছে থাকতে পারি না, শুধুমাত্র গ্রামে গঞ্জে দেশে বিদেশে রাজ্যে বিভিন্ন জায়গায় শুধু গান নিয়ে বেড়াই। তা গানের ভাষায় লিখলেন, তোমরাই আমাদের মাতা পিতা, আমরা ভগবানকে পুজো করার মতো সময় পাই না, শুধু দর্শকের মাঝে থেকে আসছো, ক্লান্ত হয়ে যাওনি তো? এ কথা জিজ্ঞেস করার মতো সময় নেই। শিল্পীর জীবন लहंगा उठा रहे
পুরাতে আমার সাথে দেখাতে ক্লিন হবে তিনবার মুখে দাও নমো বিষ্ণু মুখে দাও খাওয়া যাবে না নাকি ফেলো আরেকবার নমো বিষ্ণু নমো বিষ্ণু हाँ हाथ धो नमो तद विष्णु पर्णमुद सदा पश्यन्ति सूरय देवीवान् चक्षुरार्धं माधवो माधवो वाची माधवो माधवो दीदी शरन्ति स्वाधवां सर्वे सर्व कार्येषु माधवां शुक्लां वरां धरां विष्णु शशिवर्णां चतुर्भुजां प्रसन्न वदन धाय नित्या सहिता सकल कल्याणां भाजनां यत्र जायते पुरुषां स्तमजो नित्यां शरणां हरि ओम श्री हरि शरणां हरि व्रजामि नमः श्री हरि बोलो के विष्णु नमो विष्णु नमो विष्णु देखो हाथ धो गजकर्ण लंबोदर सर्व विष्ट विनायक धर्म केतु बालचंद्र गजानन नम एतत् पुष्पं श्रीमन् महागणाधिपते नम जल सुबह बोलो नमो आचमनीय धूपं नम गांगनिशाय नम दीपं नम गांगनिशाय नम अर्घं नम गांगनिशाय नम पुनरा आचमनीय जलं नम गांगनिशाय नम नमो एकदंत महाकाय नमो कर्पूर गौरम करुणावतार संसार सारंग भुज केन्द्रहार सदा वसन्तं हृदयार वृन्दे मम भवामि सहितं नमामि ॐ जय लक्ष्मी रमणा मैया जय लक्ष्मी रमणा जनबात सुख हरला जनबात सुख हरला सुख संपत्ति करला ओम जय लक्ष्मी रमणा तो माए काया गोचर कृपा करो मुझको मैं कृपा करो मुझको रिद्धि सिद्धि पावत रिद्धि सिद्धि पावत जो मैया के नित गाव ओम जय लक्ष्मी रमणा जो गुण में गावो गुण में सदाया आपकी कृपाया पकर दे कृपाया पकर दे किस विधि में मिलो दयामय किस वध में मिलो दयामय कोमति में कोमति ओम जय लक्ष्मी रमणा कहता शिवानंद स्वामी जो नर नारी गावे मैया जी की आरती जो कोई गावे बसी वैकुंठ परम पद बसी वैकुंठ परम पद नित्य दिन पावे ओम जय लक्ष्मी रमणा तमेव माता च पिता तमेव तमेव बंधु च सखा तमेव तमेव विद्यारदविनं तमेव सर्वं मम देव देव सब दिख गोलक तो लोग दिखाई दो
ओम कांडदे कांडात पूर्ण कांडदे ब्रह्मा प्रदक्षिणांग पदे पदे